और यही सावन का पावन महीना चलता है और औरत कहती है अपने पति से कैसे कैसे ए बलमुआ हो बलमुआ हो बलमुआ हो। ये राजा जी सुनो तारा का हो। हम चाहेंगे कि आज पति का रोल कीजिए शादी। अच्छा जैसे बहुत सारे स्टेशनों में आप लोग देखते होइएगा हम दोनों को, और एक औरत का भाव होता है कहल गई बा कि जहाँ जैसन तहाँ तैसन ना करीब तो मरद कैसन ना भैया। अब रोल निभावे के पड़े लगो कलाकार के नाते। औरत कहता के राजा जी सुनता रहा अरे का हो। अरे सावन के महीना चलता और अच्छा मन कराता कि बाबा के दर्शन करी। ओहो एगो काम करी ना, का बड़ा दिन से मन में लालसा बा कि हम बाबा के दर्शन करी। कथी के हो। तो सुना ना बोला हे राजा अब तनी बढ़िया से निभाला ना भाई। कि रेल गरिया धराई दा बलमुआ कि रेल गरिया धराई दा बलमुआ जाइब थाबे धाम नगरी। रेल गरिया धराई दा बलमुआ जाइब थाबे धाम नगरी। धाम नगरी हो थाबे धाम नगरी, धाम नगरी हो थाबे धाम नगरी। एगो ए सुनो ना एगो टिकट ए बलमुआ हो राजा हो सजनवा हो। एगो टिकट कटाई द बलमुआ जाइब थाबे धाम नगर। एगो गरिया धराई द बलमुआ जाइब थाबे धाम नगरी। वाह क्या बात जी अरे प्रेम से बोलिए बाबा भूतनाथ के। ऐसे साइलेंट रहिएगा तो मजा आएगा। और हमारे YouTube वाला भाई आए हुए हैं, दिल से प्रणाम है, ध्यान दे के रखिए। और आप सब YouTube पे सर्च मार सकते हैं वीडियो। अभी जो कार्यक्रम चल रहा है 2-3 दिन के बाद ना भैया आप सबको YouTube पे मिल जाएगा यहाँ का वीडियो। आप सब जरूर देखिए। तन्नू म्यूजिक सेंटर और लक्ष्मी म्यूजिक सेंटर तो सुबह में ही डाल देंगे हमको जैसे पता है। और मंगल म्यूजिक सेंटर और औरत क्या कहती है का सुनी लेकिन थाबे में लागल बा मेला। सुनी लेके थामे में लागल बा मेला। तू नहीं जाइबा त जाइब अकेला। तू नहीं जाइबा त जाइब अकेला। ए भैया तोरा नीक नहीं लागे छा सब मोबाइले चले में। एक बार तनी ताली बजाए ना अपना भाई के, दोनों हाथ उठा के एक बार ताली बजाए सब भाई। और की औरत की कहे छे सुनी लेके थाबे में लागल बा मेला। सुनी लेके थामे में लागल बा मेला। तू नहीं जाइबा त जाइब अकेला। तू नहीं जाइबा त जाइब अकेला। ए राजा का हो कुंदन जी सुनत रहा 12 दिन के बाद मन में लालसा आए। हे प्रिया जी सुना ना बोला ना हम चाहते कि अगर तू ना देबा तो एगो टिकटो कटा दा, हम अकेले चल जाए बाबा के दर्शन करके आ जाए ना कुंदन जी। आहा तू नहीं जाइबा त जाइब अकेला। का हो
एगो टिकट ए बलमुआ हो ए राजा हो करे जाओ एगो टिकट कटाई द बलमुआ जाइबो हबे धाम नगर लगरिया धराई बलमुआ जाइबो धाम नगरी होत हबे धाम नगरी धाम नगरी हो जावे धाम नगरी धाम नगरी होत हबे धाम नगरी एगो टिकट कटाई द बलमुआ जाइबो हबे धाम नगरी लगरिया धराई बलमुआ जाइबो हबे धाम नगरी क्या बात है जियो अपना पता था जय हो वाह और हथियार का कहता 12 दिन से मनमा में श्रद्धा बलाग अच्छा सुना ना का हो ई जो तहार नौकरी लागल बा ना अच्छा बाबे के कृपा बा जो नौकरी लागल बा यही बात बा सुना ना बोला उन्हीं के कृपा से लागल बा नौकरी ओहो नाही त माथा पढ़ब रहत टकरे वाह ओनहि के कृपा से लागल तहरा नौकरी नाही त माथा पढ़ब रहत टकरे अच्छा ए हो हाँ औरतिया कहा दिया बड़ा प्यारा भावना अच्छा एगो चुनरी मंगाई द बलमुआ ठीक है मंगा दो एगो चुनरी मंगाई द बलमुआ जाइब हम धाम नगरी लगनिया धराई द बलमुआ जाइब हम धाम नगरी धाम नगरी होत हबे धाम नगरी होत हबे धाम नगरी रे लगनिया धराई द बलमुआ जाइब हम धाम नगरी रे लगनिया धराई द बलमुआ जाइब हम धाम नगरी धराई दा बलमुआ जाइब हबे धाम नगरी धराई दा बलमुआ जाइब हबे धाम नगरी और हम चाहेंगे वो ताली बजा दीजिए आप सब